ये नोटबंदी होले है ओकरा में केकरो घबराए के बात ना है। काहे कि ई जे 23 तारीख से नोट बदले ला जो समय शुरू होता है वो 30 सितंबर तक है। आ एकरा बाद ई बीच में ऐसा ना है कि बाजार में कोई सामान खरीदे जेबू तो तोरा कोई सामान देते आ कहती कि ना नोट ही ना चला, ऐसा कोई बात ना है। ई चलते हम सबके कहला चाहिए है कि जितना जे घर में जे नोट रखले हती हड़बड़ाए के कोनो बात ना है। 30 सितंबर तक ही नोट सही है, चाहे अगर आप बैंक में दे दो, चाहे कोनो सामान खरीद लो, चाहे अपना खाता में जमा कर लो, चाहे बैंक के काउंटर पर जाके एक दिन में 10 नोट यानी 20,000 रुपया तक बदल सकते। एक और बात कहना चाहिए है कि नोटबंदी जो होले, एक नोटबंदी कहूँ कि 2000 के नोट अभी बंद हो रहे हैं, तो ये कोई नया चीज़ नहीं भेले। सरकार पहले से एकर प्लानिंग करी थले, कहे कि 2019 से ही नोट के छपाइए बंद कर दे सरकार। तो एकर मतलब स्पष्ट हले कि सरकार नहीं चाहले कि 2000 के नोट मार्केट में रहे। आ ई बात साबितो हुआ है कि 2000 के नोट ऑलरेडी पहले से कम हली मार्केट में, अपने सबके भी कम दिखाई दे होते। गरीब गुरबा, मजदूर वर्ग, लोअर मिडिल क्लास के लोग के पास 2000 के नोट पहले ही से न दिखाई दे। और हाँ, एक चीज़ और कहना चाहिए, सरकार और आरबीआई जी चिट्ठी निकलन थी 2000 नोट के बंद करेला, आरबीआई के क्लीन नोट पॉलिसी के तहत आवा है। हुआ है कि सरकार हर एक 4 साल 5 साल पर क्लीन नोट पॉलिसी के तहत, क्योंकि एगो नोट के आयु हुआ है फिक्स, घिसते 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 नोट खराब हो जाए, गंदा हो जाए, तो गंदा नोट के साफ करे में सरकार के खर्चा पड़ा है। तो क्लीन नोट पॉलिसी के तहत 5 साल में एकरा 6 साल में ऐसे भी नोट बदल जाए, तो सरकार के लगले कि यही बहाने नोटबो बंद हो जात आ क्लीन नोट पॉलिसी के पालन के तहत तो बड़ा करेंसी मार्केट में रहते तो ज़्यादा पारदर्शिता रहते। करप्शन के मामला में जो कहा थे कि 2-1 लाख रुपया के एक गड्डी इतनी सुनवा है, ये चलते सरकार के जी कदम है, एकरा से कोनो जनता के घबराई के ना है, कोई परेशान होने की जरूरत नहीं, कोई जल्दीबाजी करे के जरूरत नहीं। भरपूर समय है, बैंक में जाके जमा कर सकहु, सामान खरीद सकहु। हाँ, एक चीज़ स्पष्ट है कि 30 सितंबर के बाद ये नोट वैलिड ना रहते, जरा लीगल टेंडर कहा है कि ये लीगल टेंडर नहीं रहेंगे। ये चलते सबसे अनुरोध कर रही है कि एकदम निश्चिंत होके पूरा समय है। वैसे तो अपने बहुत लोग के पास ये नोट होबो न करते, लेकिन जिनका पास है एकदम निश्चिंत होके ही काम करते। धन्यवाद।